देख लो भाई भीड़ भीड़ देख के बुझाता गांड फट जाए। जौन वीडियो में भीड़ देखे के मिलता है खेसारी लाल यादव आयल बड़े चुनाव प्रचार करे पवन सिंह के। तो काराकाट के जनता से नम्र निवेदन बा कि पवन सिंह के वोट दे के भारी से भारी बहुमत से विजयी बनावे के बा। निर्दलीय चुनाव लड़ता रहे और अपन सपोर्ट दुलार प्यार इतना बरसावे के बा ताकि एक नंबर पर आवस और भारी से भारी वोट से जीतस। और ये आगे फिर एक से एक वीडियो बनाओ तनी एक के देखे के बाद ज्वाला जान C1 चैनल के सब्सक्राइब करे के बा और पवन भैया के पूरा सपोर्ट करके जितावे के बा। और काराकाट अपना बिहार में बा और बिहार के पूरा उम्मीद बा कि विकास होई और पवन भैया विकास करी हैं बिहार के। अब आ गई बनी रूम में देख ली लो काम करके आवत तनी चंडीगढ़ में बानी और बिहार के विकास हुई तो चंडीगढ़ में ना आवे के पड़ी और बहुत भाई लोग के भी दूसरा जगह ना जाए के पड़ी काम करे अपना बिहार में काम मिली। तो पवन भैया के जितावे के बाद नमस्कार।